ಪುತ್ರ ಭಾರತ ರತ್ನ ಅಟಲ್ ಬಿಹಾರಿ ವಾಜಪೇಯಿ ಆಗಸ್ಟ್ 16, 2018ರಂದು ಅಸ್ತಂಗತರಾದ ಅಟಲ್ ಬಿಹಾರಿ ವಾಜಪೇಯಿಯವರ ಚಿತಾಭಸ್ಮ ವಿಸರ್ಜನೆ ದಕ್ಷಿಣ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲೆಯ ಜೀವನದಿ ಪರಮಪಾವನೆ ನೇತ್ರಾವತಿಯಲ್ಲಿ ಈ ದಿನ ಬೆಳಿಗ್ಗೆ प्रत्यक्षं ब्रह्म वदिष्यामि गतं वदिष्यामि सत्यं वदिष्यामि तन्मामवतु भारत माता की अमर रहे अटल जी भारत रत्न अटल जी की भारतीय जनता पार्टी की भारतीय जनता पार्टी की अमर रहे अटल जी अमर रहे अटल जी भारत माता की भारत माता की अमर रहे अटल जी अमर रहे अटल जी अमर ನಾಳೆ ನಿಮಗೆ